गढ़ी खैरो में क़ौमी अवामी तहरीक पारां सारियुनि जो रेट घटि हुजण ऐं दरिया ते केनाल अॾण ख़िलाफ़ तालके सदर जावेद अहमद जमाली, नियाज़ अली उमरानी, मोहम्मद ज़ाहिद हुसैन जगवाणी में एहतिजाजी मुज़ाहिरो करे बेगारी पुल ते धरणो लॻाए सिंध बलूचिस्तान विंदर रोड ब्लॉक करे छॾियो। मुज़ाहिरे में क़ौमी अवामी तहरीक जे तालका सदर जावेद जमाली, अली जान, असगर जमाली, अर्ज़ मोहम्मद जमाली, नियाज़ हुसैन जमाली समेत ॿियनि शिरकत कई। इन मौक़े ते जावेद जमाली, अर्ज़ मोहम्मद जमाली, नियाज़ हुसैन जमाली ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त सिंध में ज़राअत खे हथ सां तबाह कयो पियो वञे। सारियुनि जो अघु घटि हुजण सबबि आवातकारनि जो ख़र्च बि नथो निकिरे। हारियुनि जो गुज़र सफ़र ज़राअत थी आहे। हारी वेचारा सॼो साल मेहनत करे फसल खे बहितर बनाइण जी कोशिश कनि था, पर जॾहिं फसल लहण शुरू थी वञे थो त कॾहिं बि कणक जो रेट घटि नथो कयो वञे। हुन वक़्त बि सारियुनि जो रेट 1100 खां 2000 रुपया आहे, जंहिं में ग़रीब हारी हर साल लखे रुपयनि जो कर्ज़ी थी वञे थो। हिन मौक़े ते DC जकमाबाद मुख्तियार कार खां मुतालबो था कयूं त जल्द खां जल्द सारियुनि जो सरकारी 4000 रेट मुक़ररु कयो वञे, न त ॿी सूरत में एहतिजाज जी तहरीक हलाई वेंदी।